से भाई ब्यान राम राम, जय सेवालाल। तम देखरे छो जय गोर बंजारा टीवी। ये चैनलेन सब्सक्राइब करो, शेयर करो, लाइक करो, कमेंट्स करो। बंजारा चैनल छ, तम सपोर्ट हनुज करो। सेन जय सेवालाल। आहा। ओन कच ओरिजिनल ज्ञानी। ओन कच ज्ञानी। आतरी पब्लिक छ। हाव नी। म बाई नेमका काई को तम को। हाव नी, वो एकानी शब्द बोलो काई बा। हा, हा। तमच कदे तू हाय वाईट शब्द बोल दिनो बाईन करता। हाव नी। बाई काई कच? हा। आदो भजन्या। आदो भजन्या। डोड भजन्या, डोड भजन्या। डोड भजन्या। हा। आप डोड भजन्यार झपको तन वतावू छू। हाव नी, डोड भजन वता। ओरिजिनल भजन्या छी न तू? हा। म तोन बोलतो कोनी। हा, हा। आज एक वात की। हाव। उठ परबाती टांडरीन धोको रे। नाही, वो तो वात वे जाय। हाव। वर्षे प्रश्न उत्तर देर आपणेन। हाव। म दूचू नी आज इतिहास नी। हा। काई केला? हाव। अंग आगो कलागो, लोकुन को कलागो। हाव नी। काई को? कि बा नर न्यारी लगाव येन जमच, फक्त येन हातरात जमच। हा। सेवा भायार सोगन खातानी को, केन जर म क्यो यो है तो। बराबर छे नी। कोई केदो, ई माटी आंगेन को की नर नारी बोलो करतानी। हा। का की यूट्यूब मार बदनाम वे जाय नी, हनु के महाराज हनु कच करतानी। बराबर छे नी। हा। गौतम। वा। हाव नी। निस्ता नर न्यारी कोनी। कोनी। तोन कळगो। हाव। नर न्यारी नी सारा दिन मन चद ग्यालोच करन। हाव। कळगो नी। हाव। तू नर न्यारी बोल। हा। तू रामायण बोल। काही बोल। तू महाभारत बोल। हाव। कोणसो आध्यात्मिक आप तू तो केला की तार मुंडेती किसने आध्यात्मिक बोलेर करतानी। हाव। आध्यात्मिक आणि पॉइंट तोंडलो यूट्यूब जारोच। हा। बाई 3000 पॉइंट मापर नाकन कीच। हा। म केला गो। हाव। मनक्या मरो कोणती तो और पिंडदान, आत्मा तो मरेनी, बस पिंडदान कहा केर किदे, कहा कोनी की तू अतरी ज्ञानी जगो। हाव। हा? केन जार। केन जार नी। हाव। ओन अक्कल लागच, अक्कल। हा। करतानी हमार प्रेमी उमेश भाऊ राठोड तुळजापूर यांना समोर 101 रुपये आशीर्वाद, धनात्मक आशीर्वाद, आशीर्वाद। हा। छती सामदार आशीर्वाद। कहा केरच? अवतार दिचार वातच। हा। काई केला? हा। याडी बापेन मारो कलागो। हाव। अन तांडरीन धोको कलागो। हाव। येर संतेर प्रमाण सहित तू पूर्ण प्रमाण देन चले जो। हा। मार हात सपारी तोन दूचू म तोन। बराबर। तोन प्रमाण तरी आवच काई? आवच काई? ढोकणी वात शिकायची आता। हाव। एवढी महाराष्ट्रीयम? हा, हा। एक किंगे मुंडाक? इटल्यार गाठ छ ताराज। गाठ इटिया सोबत ध्यान रेत। हा। आता आदो भजन्या छेनी। हा। नामेती लोक आयेनी। आयेनी, आयेनी। तू कीची मार नाम के कोनी, म हानु कोनी को, लोकुन के नाको, केरीच केरी नाम लेर छे मको। हा, हा। यूट्यूब बोल रहो महाराज, लबाडी कोनी, एकमेकर नाम लेते लोक फोने में बोललच। हा। आपण हायनो बोला तो बोला कॉम्प्रेस करता चुत्या बनावा समाजन। हा बा। एरो मार ईच, जेती मग केती बोलदी कोनी, आवेदन बोले कोणती, आवेदन आयर नंतर सावित्रीबाई बोलो सदा कोणती मग। हा, हा। ओरिजिनल खानदानी भजन्या छू म, तू मार नादी लागन मत जायस। हा बनी। हा। आतरा बोलेर गरजच छेनी बाईन। हा, हा। वांद्रेने हंगाव छू। हा बा। मन। हा बा। डोड भजन्या म। हा बा। कळचन तोन भजन आज। ए, फुल भजनेरी। हो। हा। तोन फुल भजन को मार वात कनी तू? हा। तार सही वात कूचू नी? हा। पहिले एक काहीतरी पॉइंट बोली छू, काहीतरी केला, वर उत्तर द्यायचं, मार काही ध्यान कोनी रे। हा। एक आहे, आहे तो एक, पण सुरुवातीन काहीतरी एक पॉइंट देणी जरा। बना भेजेरी एक बेदी। हा, हा, हा। कोनी गुरुरो ज्ञान। पाली पाली तारी मोठपणा। बना भेजेरी एक बेदी। हा, हा। आओ। मार मने मावगी तो मग कतराई वाया कर लू छू। हाओ। तांडरी करे ताकद मारे माई। देखला। मनक्या छी न तू। मनक्या छू मग। कतराई बी वाया करता आवाज मन। हा बा। हा। आणि तो मग लारे कणा के तो प्रेम करता है। हा। मोती कोनी मग मारी माई आत्मा ती। हा। ई बाई प्रेम करणू ये पर। हा बा। येन तेल लगा, संगार लगा, पावडर लगा, काही कर, येन बाळना के आज। हा। माई प्रेम कर, हाई वात करू छू म तोन। बराबर। एक वात पेर के लागू। हा। एक डोकरी के लागो आणि चार धणी के लागो। हा बा। कुणस के लागो। हा बा। अंग नाती पोत के लागो। हा। केना की नी? केना की नी? हा, तो ये वात केन जाऊ मग। हा। और काही छे जा? हा। डोकरी काही छेनी। हा। चार आणि पाच, पाच तत्व जे माई छ। हा। एक बाईच महाराज। हा वा। ओर नाम छ पृथ्वी तत्व। वा वा। आणि लार रगे चार ओर मालक छ। हा। ओर मालक छ। चार तत्व जे छ, हा। वो चार तत्व रेगन एक पृथ्वी बाई छ। हा। आ संत प्रमाण देमेले छ ओन। हा। मनेर वात छेनी। हा। ओर अनांग पाचापासून 25 झाले हो, नातीपोता आंग पडगे आजी। हा। आध्यात्मिक चालीचे न तू? हा। चाल। चाल, चाल। आजी एक वात केलाग बाई। हा। बापेर पिंडी माई केलागो 2 महिना 21 दन र केलागो, गलत। पूर्ण चुकीरो बोलरी। हा, 2 महिना 21 दन रच काई, 3 महिना 3 दन म वतावचू। हा। आज देखत लाजू हे चुको। देखत ला आज आध्यात्मिक। हा। पण खासच सुपर वडाऊ। हा वा। आचमाल छोरीच काय, बलाच काय? करन तो डोड भजन्या केरी चिंतो ना। हा। एक जाग केमेले जनी। हा। फूलों सा चेहरा तेरा, गलियों सी मुस्कान है, रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, पब्लिक भी हैरान है। हो। हमें भी आवत नाही। हो, पण हमने नाही आयला कोई। मारावे चरण वंदावे बायकाचे। वा। भावाचे लग्न बहिणीशी लावावे, हा। तरीच पावेल मोक्षपद। वा, वा। ब्राह्मणाच्या घरी गाईस वधावे, आराध्य करावे गाढवाचे। संत प्रमाण छ ई। हाय ना तरी केन देख तो भजन चालच। हनुच। मोकाट। हा। हा। आ तोन देखेन आयच? हा। तोन देखेन आय तार ज्ञान छेनी। काई छेनी। आणि अभी भजन माई तोन ये उत्तर देन जाऊ, उत्तर देन। आणि कहा 12 वाजगे। वा, वाजगे। 1 बी वाजगो। 1 बी वाजगो। आती आंग भजन चढच। हाओ। आणि आप मजा आव, मजा। आवे। सारी लोक आयेत ना देखेन मजा। ए आवाज 12 एकेना। ए सारी लोक आयेत ना देखेन मजा। ए सारी लोक आयेत ना देखेन मजा। काई दात खादी रू, कत तरी इटिया करन मग बापू मरगो मको। बाप रे, मको खावच काई भाई ना। आवडा भले मन ख्याल। मग आत बेटोर तो कत तरी इटिया दात खान। हा? तार कोणसं बांधो खोसलो को मग? हे? एक घराशान जमच काई वसो। हा, कत जू? हा। कचरे म्हणजे हा। अत्रा तारो काई करणार मग अत्रा दात खान? देख नी। बाप रे। मग घबरा गो होत। हाओ। एकलो सेवाभायाकन काई गावडी येते का? 3755 गावडी। गावडी। एकलोच घराशा तो। हाओ। ही एकलोच घराशा। एकलोच छ। मस्त रे। हा, हा। हा बा। तू दात खादी जन लोटा भर पाणी पितोस घराच्या भारा। ए। हा। कहा? हा बा। सारी लोक आयेत ना देखेन। मजा आवच 12 एकेना। आप भजनेर मजा आव, भजनेर मजा। आवे। सारी लोक आयेत ना देखेन मजा आवच। सारी लोक आयेत ना देखेन ए, अशा नामेर याडीन मारो। लोभ नामेरो बापाचा वरो। सारी लोक ए, सारी लोक सामळ उत्तर याडी बाप कोणास मारे जको। वा। आशा हेची आई। हो। लोभ असे बाप। वा। मारल्यानं काय होते कलागो पाप। आशा नामेर याडी मार। याडी मार, आशा याडी बापेन ठोकेर केलाग नी बाई। हो। उत्तर जाई। वा। आता तमेन पुस्तक एम दकाळू जेम जर लबाड जर बात येतो। हो। मग लबाड मन बात जमेनी। जमेज नी। डायरेक्ट बाई कसं की आत आतानी कलागो, लोकून शिकाय कलागो। देख नी। कि बा नर न्यारी लगाव। वा। तू आजमान देखल, नर न्यारी फर न्यारी काही चीजा। हा वा। आज ची तारकन काही चीजा। तोन कुणसे शास्त्रम चाले जे कोण चाललो आज? तोन कुणसो कुण भजना, तोन बलावत लोक विचार करून तू काय बलारच करता नाही। हो। काय आवाज तोन नेमका? हाव रे। काय आवाज? देख नी। काही आहे नी। हा। मत काही म्हणा दिन। आता हा, दुसरं भजना जर रे तो वर म्हणा तू शास्त्रीय नेम दाबदीस। म्हणून साधा वाता तो पुराण नेम दाबीस। वा, वा, वा। हा, ई पुराण चाले, मग आध्यात्मिक चाल, तू आध्यात्मिक विषय लगायची, मग कोण लगाय? यात जमिनी खेळ तारो। लोक लगायचं नर न्यारी। हाओ। लोक लगायचं मग कोण लगायतो? नर नारी। नर न्यारी। वा। तू चेंज करता, तू आध्यात्मिक विषय तू लगायची। हा वा। अब आध्यात्मिक तू चाल, तू चाल। आशा हेची आई, लोभ असे बाप, मारल्याने काय असे पाप लागो. वा. आशा नामेर याडीन मार, हा. लोभ नामेर बाप मार, हा. आणि तांडरी पग पर म्हणजे भक्ती नामेर तांडरी पग उपर. एवर उत्तर आयो. वा. ई बी तर्क वितर्क छेनी. हा. भक्ती नामेर बाई, हा. ओर पग उपर. वा. ब्राह्मणाच्या घरी गाई शोधावे, वा. आराध्य करावे गाढवाचे. आंगेर वात तो नाही तिकडून पण मग खेळ मार्ग शिक. वा. गुरु कर मन तू आब. शिकलं. वत्र आरती कोनी नी, मार आंग मार शिकलं. का ब्राह्मणाच्या घरी आप एवढी केमेरे बामणेर घर गावडीन काटो क लागो. हा. आणि पूजा करो कधार. वा, वा. लोक, संत केरेच, ब्राह्मणाच्या घरी गाई शोधावे, हा, वा. आराध्य करावे गाढवाचे. वा, वा. पण नेमका बामणेर घर गावडी का काटरो, उलटो वेगो. हा. तार न्या छोडन कोण जारो, मग केन जारो छू. हा, वा. केन जारो छू आब. केरो काम छ आपणो. माया नामेर गावडी मारो महाराज. हा. आणि मन रूपी गधान करना केरो. वा. मायारूपी नामेर गावडी काटेरो, हा. आणि मनरूपी गधा छ, हा वा. मनरूपी येन कव्हर करेरो, हा. येन दाबेरो करता आहे संत हाई उत्तर हेच, तर्क वितर्क छेनी. एम जर शंका आहे तर देख. आब रेगो तार दुसरो प्रश्न. आब तार रेगो दुसरो प्रश्न. की बा 9 महिना 9 दन याडीर पेटे मा, 2 महिना 21 दन बापे कन छ क लागो. हा. पण म केरो छू. हा. 2 महिना 21 दन बापे कन छेनी. हा, हा. 2 महिना 21 दन बापे कन छेनी. हा, हा. 3 महिना 3 दन बापे कन छ. हा बा. जर ना आव तो फक्त मन क, म तोन केन जाऊ उत्तर वरो. शिकलं ई ठेकन दिया. हा, शिकलं, 3 महिना 3 दन बापे कन. हा बा. एक हेटर एक चकडगंजू केरतो नी घेतला. हा. काई केरतो को? केरतो नी काई क लागो, सुरुवातीन कत रच क लागो. हा. हाई पॉइंट म मार मेलो छू वत. हा बा. की जीवात्मा कतेती आयो. हा बनी. कत वेतो न कतेती आयो. हा. आज एक बाई के लागो, आज सांभळो, प्रश्न तोडन जारो कळरो छू नी, काय युट्यूब वात जारीच करतानी. हा बा. हा, तोडन जारो छू. हा. एक वात के लागो, भार आय जनतो इटिया के. हा बा. विठल के. हा बा. याडी नाम पाडी क लागो, हा बा. तर हाऊ नाम कुणसो छ क लागो. हा. सोहम माझे नाव, ब्रह्मपुरी झालो, हा. आणि जगी विस्तारिलो माझे मीच. वा रे. मार गर्भे, याडीर गर्भेम जे टेमेन हतो जन सोहम नाम छ मारो. हा. शिक, तोन कामी आयो ओडी. शिकचू. हा. यास वेळ फेर कोनी आवा. ईज वेळ छ शिकेर. सोहम नाम याडी कन. हा. ओर गर्भे मा सोहम नाम ओळखो, मा बादे ई याडी मार नाम पाडी ठुकरतानी. वा रे वा. आंगाडी नाम न र. कोनी. हा, ई वात छ. हा. अन बाब मार लार तू चाल, आब तार तो प्रश्न शक्य ना कोनी. हा. एम तो काही शंका छेनी नी. हा बा, हमार प्रश्न छोड. अब मार प्रश्न छोड आब तोन. हा. खरो खास जर वीस, हा, तो तोन मग के जाऊच महाराज. हा. हा, देख आब जीवात्मा आगोच. हा. हा, रमातो, रमातो, जीवेला. ए, रमातो, रमातो, यारो रे. हा. जीव आरोच महाराज, विषय कळरो छ, ज्ञानी लोक विषय कळरो छ नी? हा. हा. काई के लाग? वा. के लागो, म क्यो के लागो, विठ्ठल महाराज क्यो के लागो, मार नाम मत के करतानी। हाव नी, हाव। मार नामेती तू कती जायस नी आब। हाव। आबच के जारो तो ना, आब तो ओपन करू, म तो कोतो कोनी आयनो। हाव। मार तो वेगळो रे, पण तू केरी जे परती, म जत आयु, आयु। वत तू तारीख लेस सकेस नी। वा। तोन मालम छी घणो ईज करतानी। देखला। हा। आ सकेस नी आब तू। वा। येन खेटवा घणो मन काय लागच। फायनल खेळ छ आज, फायनल। आब देख। हाव। 27 महिनार जन्म केला। हाव। 27 महिनार जन्म। आंगाडी जीव कत वेतो भा, जीव वेतो अन्नधान्यमय सुरुवात। पेलो जीव। वा। अन्नधान्यमय प्रजाती हो। वा, वा, वा। पण ओन एक चक्रच बेसे करता हो, कुणसे चक्र बेटो को तू क। हा बरी। कुणसे चक्र बेटो म्हणजे? कचनी। आम नाशिक इथे आहे, शेन मालम छ। हाव। नाशिक इथे आहे। हाव। नाशिके माई मन तालुका लागो। हाव। ओ माई तालुका माई मार तांडो लागो। हाव। अन तांडे मग कत बेटो तो। कत? हाई मुरुड छ। हाव। पण मुरुडेम ये ई गल्ली नाम अलग छ, ओ गल्ली माईती घर अलग छ। हाव। बरोबर छ? जो एक घरेर नाम होता, जसो जीवात्मा कुणसे घरे बेटो तो। वा, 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 वा। बरोबर? हा, ये तो जीवात्मा तो मग केदनो कत र जको आंगाडी। केदनो। पण कुणसे ये पर चक्रेप छ। वा। आणि वर नंतर, हाव। हा, रमातो, रमातो। भाई, वा भाई। हे रामा तो, रामा तो, यारो। हा। वोटेन पेरे भाईयो, वा। जीव रमतो आरोच, रमतो। रमतो आरो जीव। अबे ता केदा तू। हाव। महाराज। हाव। तमेन 50-50 नंबर देन जाऊ छु म। दचनी। एक एक तांडे महाराज, हाव। बालाजी भिया। वा। एक एक तांडे याडी 12-12 प्रोग्राम वेगे मार 2 वर्षे। वेगे, तरी लोक कदरेनी। कदरेनी। विठ्या, विठ्याच कररे जुजी लोक। 2 वर्ष कोनी ता एक हिरा खांदे खांदे दाब मेलो छु म, आजी कोई भजना होता है, ताकत कोनी। हो। एके एके तांडे 12, केनी 10, केनी 5, केनी असे कार्यक्रम हे मेले, एके तांडे अतरा भयानक वडी चाला। हो। कोण डबल कोण बलाय जात? वा। बलाय नी। बलाय नी, बलाय नी। आता पुन्हा आता इथे छाप मारगो आता। हो। वन साइड निकळगो आता, वन साइड। देखला। आता पुन्हा मंच अभी जता तो इथे आरो अब। हाव। नियमच आहे नो। देखला। आता भजन बोलियो। बोलियो। दुसरे ताने भजन बोलो नी। हाव। एखादी आहे भाग वेगळो। हाव। ऊ कॅपॅसिटी हमार माई। वा। आता भजन्या किती मन दोड भजन्या। आणि मन दोड भजन्या कच। गत कशी वेगी? देखला। हम तो एन कॉलेजेम वेत्ते। देखला। तुमेन मालूम छेनी काय को? हा, हमने छे मालूम, हम कोनी वेत्ते जना। कॉलेजेम वेत्ते? हाव। मेन का, ए बाबा, हेट बेस। ए बेटा, हेट बेस रे बाबू, तू काई घोळ घालू छी? हाव। बेस बेटा, तू काई तू काई ओडी, पबजी, हा, पबजी चाले तारो। हा, यूट्यूब गिट्यूब पाहणा किस बेटा, तू घरेम बेस। पबजी चाले, चाले का माई। तू बार मत आजो। दो एन कॉलेजेम रा। हाव। कॉलेजेम शिके। शिके। आम तो हुशार। देखला। आणि येती ढ। एन काही जायनी पण शायनिंग मारू। काही आयनी। निस्ता शायनिंग मारू करा। काही आयनी पण शायनिंग खपका देन। हाव। आणि अब मग तो हुशार। अब तो एन पहिली ती सोबत हम। देखला। 10वी तान सोबत। सोबतच। 10वी 12वी वेगी। वेगी। अब कळणो भगवानेरो। हाव। मग अंगण मार लारती बेस। हाव। अब मग पेपर छडाऊ। देखन लखन येऊ। ई उचेन देख देखन लख। हाव। का की एन काही आयच नाही। देखला। कळणो भगवानेरो। हाव। पेपर रिझल्ट आवगो। आवगो। मन पडगे 95%। हाव। आणि एन पडगे 94%, म्हणजे मार लेवल पडगे। देखला। काही ना आय वाळीन। काही ना आय वाळीन। देखन खपकारी नी हूँ। हा? देखन लखेवाळ। अब पास वेगी। हाव। पण वतराप जमेनी। हाव। वतराप जमेनी नी। वत वत, आंग तोंडी परीक्षा आई। वा। आंग चालन। आवगी तोंडी परीक्षा। हार साहेब सरीक माटी एक मोटो साहेब र। हाव। कलागो जाव कलागो। हाव। ओ दोईन विठ्यानंद सावित्रीन लाव कलागो। लाव दोईन कलागो। नंबर लाग मेलोच कलागो। देखला। अबे नोकरी मेलेरच। तोंडी परीक्षा कलागो ने। अन लातूरेन लाव कलागो। हाव। अब दोईन बलाय। बलाय। बलाय तो को साहेब माई बेटो न हम दोईन बाहेर बेटे रे। हा। अब चाटी हमार गप्पा। हा बनी। हम गप्पा काही कमी चालत काही? हा, गप्पा काही तमारा आव। तम दोस्त रो नी। फ्रेंडशिप रन हमार कॉलेज। हा। Friend, friend. हा। अब गप्पा चाल री। हा। मतराम साहेब केलागो। काई केलागो? विठू कोण आहे मध्ये या केलागो। हा। अब म माई चलेगो। चलेगो। साहेब केलागो, तीन प्रश्न विचारतो। हा। फटफट उत्तर देणे केलागो। हाव ना। हा, हो करायचं नाही, तोंडी परीक्षा म्हणते केलागो याला। हाव। हा, मग केला, हो साहेब देतो मको। हाव नी। अब चलेगो मग। हा। हा, विचारा साहेब मको। हा। साहेब विचारो। हा। भारत स्वतंत्र केव्हा झाला? 1947 मध्ये। मग केत न 1947 मध्ये। हा। वा वा केलागो। सिग्नेचर कर दिनो। हा। बेटा, दुसरो प्रश्न विचारो। हाव। बेटा। हा। भारताचे हा। माजी पंतप्रधान कोण? मनमोहन सिंग। मग केनाको मनमोहन सिंग माजी। वा, वा। हा, बरोबरच केलागो। आजी लक नाव केलं। हा। बेटा, तिसरा शब्द चुकू नको, तू प्रश्न जातो केलागो आता। हा, आता तू नोकरी विचारा। मग तिसरा सवाल विचारो। हा। नको, मास्तर मन विचारो, साहेब। हा। हा, बेटा। हा। भारताचे माजी राष्ट्रपती कोण? प्रतिभाताई पाटील। प्रतिभाताई पाटील। अरे वा केलागो। हा। सिग्नेचर कर देगो। हा, 1 तारीख ड्युटी डिग्री केलागो। हा, हा। हा, मग चलेगो। चलेगो। इवार उभी री। इटे आव। हा। काई काई को? हा, हानु केन ना। मन विचार री। हा। काई काई को? अभियान काही मालूम सीता। हा, हा। मग अतरा टक्के टाइम कच्च। हाव नी। मग तीन उत्तर केत नॉन फक्त। तीन उत्तर केत नॉन। 1947, हा। मनमोहन सिंग, हा। आणि प्रतिभाताई पाटील। तार फ्रेंड रे नी, असे केन चलेगो तू? फ्रेंड एन कच मन क्या? शॉर्टकट एम केन चलेगो भारा। हा। माई चलेगी। हाव। माई चलेगी। हाव। माई जायर नंतर। हा। साहेब केन मार जसं जसं ओन केन देख लागो, तीन प्रश्न विचारो, हा, हूँ करायचे उत्तर देरो। हा। अब तोंडी परीक्षा छू। तोंडी परीक्षा। फेरफार करन तांडरो पूछस। माहीर तांडरो काय सोयरोच काय? एकच थोडी पूछस, फेरफार करन काय खपकाव छू। चॅनल बदला ना गो। ई केलागो, हा, ई केलागो, हा, बोल सांगते केलागो, सांगा केलागो। हा। साहेब केलागो। हाव। सावित्रा। हाव। तुझा जन्म केव्हा झाला? 1947 मध्ये। बापू मर गेला, साहेब घामच फुटगो। ही किती वर्षाची अवलाद आहे का? तिचं काय मेळ आहे का? कुठं होती कला? कुठं होती? हा? 1947 साहेब बांग्या किती ठेवतो। हा। बापा मेलो रे कला। ही कुठून आली कला बाबा ही? आप दुसरी बात को। हा। आजी। हाव। अब रिश्ता साहेब मग विचार दे बा। हाव नी, हाव नी। दुसरी बात को। हाव। हा, सावित्रा। हा। तुझ्या बापाचे नाव काय? मनमोहन सिंग। अरे वा। बापू मरगे कला। हा। काळे मायर छ कला बापू। या बेतानी कुलारच पडी ती कलागो। ई वतेर वात वत खपकारी। हा। अभी कुछ जमा। हा। साहेबेन भलती रीस आवगी। हाव नी, अंगार एगो कोर हाकीम लोई उतरो रे। तिसरी वेळा विचारो। काय विचारो? सावित्रा। हा। तुझ्या आईचे नाव काय? प्रतिभाबाई पाटील। बाप, तुम्हारो सत्यानाश कलागो। एवढ्या मोठ्या घराची अवलाद इथं कशाला नोकरी घ्यायला आली कलागो ही? काढदस लोक। हावा। हा, काढदस, रकाडेनी घरे माई। हा, हा। रकाडेनी। हा, हा। ओरिजिनल चावच हो ना। हावा। टनटन रेणू। हावा। टनटन रेणू, टनटन। वा। अब तोन केत ना मा? हा। कि जीवात्मा हारोच। हावा। खास ओरिजिनल ज्ञानी जर वी, तू घण भारी चिकच नी। लेन चाले। चाली चिकच नी। हा। तू सारखाच 3 महिना, 3 दन बापेकन बसार। हा। म्हातारी बसारूचू। बसारूचू। एम जर कधी खोटो निकळे आयो, 1 रुपया फी आत ले जाऊनी। हा। 1 रुपया फी ले जाऊनी, 1 रुपया देरची मार पूर फी होऊन देना करो। आता छोड जाऊ आता फी। एम काय शंकाच काय? काहीच नाही। मन जर नाही नी भा, 3 महिना 3 दन, ना तू का कोणी यार, तू 1-2 महिना किस दन कुकी। हा। हा? मास्तर, हा। इठ्यार तडा केमची तू आज? हा वा। अतरा सोपा मत समजेस। हा। मन तपाणूच कोनी। हा, हा। मन अंगार मागो मुंगो महाराज, चुवन तपायन जमीन। खरं वाच नी महाराज। अंगार मागून कच याडी मन। हा बा। लारला विठ्ठल महाराज के। हा। लारलार बादे महाराज केन लगे। हा। अब अंगार मागू इठ्या केन लगे किती किती। हानू केन लगे, अब तो हानूच केरेस। अंगार मांग तुंडच कस। तुम्हार माहिती करता के जाऊ। महाराज, म एक विचार करू छू तारो। हा। तार डोकरी तारणा खादी ती काय? हाव रे। काय अतरा अतरा काय किलो किलो हरे मरच्या खारी ती काय, अतरा चुरको छोरा कुली निकळो तू। असं काय जायचा? हा। काय कोणी खादी मारी याडी, मारी याडी असंच खादी। काय कोण तार डोकरी काहीतरी खामेली। अरे मारी याडी बत हृदय दाटा तो ये। हाव काय? मार आईर छाती पुन्हा आती की मार बेटा चार टाइम भर्रो करता आणि केनी आचो वाटत महाराज। तार डोकरी काय खादी नदू, तू करा बोलाळो छी। काय शिळो पाणी पिनच बेसरी ती काय डोकरी हू? ओर याडी, ओर याडी दळ्याच खादी री सा। हा? दळ्याच खा री सा। हमारी माळे पे राव खागी से पी। बस, ओ टेमेन? हा। अब जीवात्मा लायरच। अरे वा। म नाशिकेती आयो। हो। औरंगाबाद मुक्काम किदो। हा वा। चहा पाणी करता। हाव नी। वत्ती आंग आयो, जालना मुक्काम किदो, चहा पाणी करता। माजलगाव मुक्काम किदो, जू जीवात्मा आयो, डायरेक्ट कोनी आयो, मुक्काम करतो करतो आयोच। हो, डायरेक्ट कोनी आयो। कोत्ता बेटो तो कोणसे घर बेटो तो घरेर नामे सीतला। हाव। तोन ओरिजिनल ज्ञानी समजू मग। एकला लावच हो। लावच, लावच। लावच नी। लावच। दोड भजन्या आपणच महाराज, ऊ दी भजन्याच। आणि साम? हाव। आ गुरुदेव धडा जाती काय रे? आ गुरुदेव धडा जासी काय रे? हा, हा। हा। गुरुदेव धडाज शिकायो रे। गुरुदेव मन धडा शिकायो। हाव। असो म केला गुरु कन मारे। हाव। मन काहीतरी गुरु दक्षिणा द मको बाबा। हाव, द। मन काहीतरी द क मको, म चार स्टेडियम फरेवाळो छु। वा, वा, वा। ओ टेमेन गुरु सवाल छोडो। हाव। बेटा चार वात लावणार कलाव, चार वात। एकला। अतरा लादा। हाव। अन तोन गुरु दक्षिणा दुचु कलाव म। हाव। हा गुरुदेव। ए पहिली नाम आटाला ना। भावनगर के पास न जाना। गुरु को। वाह। बेटा, हाव। जो कलागो। जो। जो कलागो। हाव नी। मारवास मन भूक लागरीच कलागो। हाव। आटो ला कलागो बाटी करे करता। हाव, आटो। मांगन लायर छेनी। हाव। तांडेम जायर छेनी। छेनी। आटो लाय बिगर होटो आयर छेनी। होटो आयर छेनी। आटो मांगन लायर छेनी, उचेरो लायर छेनी, हेटो लायर छेनी, आटो बिना होटो आयर छेनी। ठालो होटो आयर छेनी। भीक मांगेर छेनी कती। हाव। अन आटो तो लायरच। वाह। गुरु केदनो। केदनो गुरु। देखो दूसरा सवाल। हाव। हा, गुरुदेव। ए, दुसरी नाम जग भरला ना। कुआं बावड़ी के पास न जाना। वाह। वेंडीची तू। हो। जे शाळेमा हेडमास्तर वेत्तो, वत शिकेन वेत्ती तू। तू जत शिकेन वेत्ती वत म हेड सर प्रिन्सिपल रूं म। वा। ये घणो मा पारे मेरो जर नादी मत लाग। हाव। गुरु दुसरो धडा केलागो, बेटा जो। जो। आटो छ केलागो, आप नंगारा करता पाणी चावच। हावे। पाणी लायरो। पाणी लायरो। कूलेरो छेनी। हाव। उपरेरो छेनी। छेनी। हेटेरो छेनी। हाव। मांगन लायर छेनी, पाणी बिगर होटो आयर छेनी। ठालो आयर छेनी केलागो बेटा। समजरो? हाव। उचेरो लायर छेनी। हाव। हेटेरो लायर छेनी। छेनी। कूलेरो लायर छेनी। हाव। कतेरो लायर छेनी, जमी पर कतेर पाणी नाही जाय, पाणी बिना होटो आयर छेनी। वा, वा, वा। दुसरी बात आवगी। आवगी। हा गुरुदेव। ए, तिसरी न्यामत लकडी लाना। ओ भाई रे। ए भैया। वा, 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 वा। नीली उरी छोड केला। गुरुदेव। समज गो? याडी जेन जार शांत जाओ, गडबड मत करो। हो। पाणीची विषय चालगो। वा। मना खास छेळणूच कोनी मनक्या। हा वा। छेळणूच कोनी। छेळणूच कोनी। मांगेर फेरीन तम कोई केदे बेटा तू येन बोलो करता। वा। म बोलतोच कोनी। कोनी बोलो। आदो भजन्या, डोड भजन्या, हो। तोन वांद्रेन्या हांगाऊ। मन शकेत नी हूँ। मन हो। फक्त या अशी बोकस वात म आये जुनी। हा वा। नी तो असे दृष्टांत घणेच। हो। वांदणी मार खेतम हारारी। हो। वांदणी उठेनी दबा दबान हारगे। घणेच। म हेटेती मार बाप केलाव बेटा हाररी कोनी केलाव, जारी कोनी, मार बाप केलाव बा। हो। इले तो मको फटेकडा मको सुतळी बाम। देखला बाम। वांदरी धासच। हो। कोन हेटेती ई लगा दिनो बाम, सुतळी बाम पे हेटेती लगा दिनो। हा। फडकेशीन फोडो। वा। वांदी टर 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 हान म्हणजे हाय वात मन जरा बोलू वाटेनी। हावनी, हावनी। हांगती धाटी बांदरी सदरे। हो। हांगाळ मजू तारकन। वा रे वा। हा। हाव। तिसर बात लायरच, आपण नंगाळा आणि बाटी करेरच। हाव। चुले पर्या मेलेरच। मेलेरच। वरनन चुले मेले करता लकडी लागी। हाव। एम शंका छेनी। छेनी। लकडी लागी। हाव। लकडी लायन जो। जो। पण लकडी लायची कस? कस? सुक बी छेनी। हाव। आणि भिन बी छेनी। भिन बी छेनी। तोडर बी छेनी। हाव। हत्यार केनी लागे देर छेनी, लकडी बिना गड्डी बांधी बिना लायर छेनी। लायर छेनी। आ गुरुदेव। ए, पाचवी न्यामत मास लाना। मुर्दा हलाल छोडना गुरुदेव। अब चौथ वस्तू रेगी। हाव। कुणास रेगी? कुणास? गुरु बोटी मांगरोच खायेन बोटी। वा, बाप रे। बोटी लायरच। हो। तलवार लेर छेनी। छेनी। केनी मारेर छेनी। हो। काटेर छेनी। वा। मुर्दा बी लायर छेनी। लायर छेनी। हलाल बी जीवतो लायर छेनी। मासे बिगर होटो आयर छेनी। होटो आयर छेनी। केनी मारेर छेनी। वा। आणि आज एक वात किदा वांगेर। हाव। ध्यान देन सांभळो। हाव। बाई येन भार कती बसारी। हाव। बाई आध्यात्मिक किच, आध्यात्मिक येन कच महाराज। हाव। की ये पगेर जे नख छ। हाव। अंगठार जे नख छ। हाव। ये नकेती। हाव। तो ये चोटी ताळ येर माई वात बेसी जाय। बरोबर कोनी? हाव। ये तेर माई बेसी आध्यात्मिक नी अभी। हावे। माई गुरुच केरोच येर माई वात बेसी जाय पूर्ण अभी। बेसी जाय। हा, लोक कच। तो भजन्या। हा, लकडा म्हणजे कोल्या। हाव। हा, आटो म पाणी म्हणजे वदाडे पडो जको पाणी। हाव। काई खपका दी हिंड्रेज म घणे देख रोज। वा, वा, वा। आप देखा नेम काई आवच काई जको। देखा नी खरो खोटो। काई खरो जको देखा नी। खरो देख, अब ये माहिती हाय वस्तू लायरच। हाव। जीवात्मा कत्ती बेटो जको तार प्रश्न म छोडतो गयो। वा। तम आजी लकन दो। हाव। आजी लकन मेलो, बाईर प्रश्न छोडो कन जको। वा। बाई जे या मालक कुणस की, हाव। याडी बापेन मारे की, आणि बाई जर ओन जर फोटो पाडती है, हाव, हाय बाई लबाडच करतानी। वा। 1 रुपया फी ले जाऊन आता 1 रुपया तो मार कती मार फी ओन देना को, मतलब हाव। पुस्तक दगा तू डायरेक्ट। वा, वा। हा, आज डोड भजन्या म। वा। म डोड भजन्या। जमच काई हूँ। हा, हुडे तू। होय। हा, हा, मन झुकाय ना। घडी चलेगी तार सरकी अशी। घणी चलेगी। हो। बाई, मारनीचा यूट्यूब भजन देखो महाराज, नवीन नवीन अतरा भयानक बोल, हाव। भजन बोलो तो बाहेर बोलती पण जागे करना की मात। वा। अतरा खतरनाक भजन हाव। बोलेन जर लागो तो। तरी कराशा आखड रोच। हा। हो, हो, हो। का? हा बा। हमार मुकाबला खतरनाक करना होता भारता सोबत। लीलाबाई सोबत। हो। सुरुवातीन अब घणो कमी करना। वा। उधर स्टेप अन तू केरते नी। वा। हा, यूट्यूब बंद करता कला, पछ देख लागला। अन कर बंद, देख। हा, हा। हेड पर 8 कानी वाज, कोई उठेर छे आती, कोई हंगोळी करेनी, कोई जायनी। देख ला। 8 कानी वाज, देखच नाही आज। यूट्यूब बंद कर। मन किती यूट्यूब बंद करन चालत करताय? कशान जाळे लोक घरे ना? यूट्यूब बंद कर। हा। आणि वर नंतर बी देखलं तू काय रे माझं रमलं। भजन सांभळ। कुंड बरं बोल। हा। मन चीड काय? हाव। तोन क लागो, तार बापेन, तार खानदानेन, तार याडीन पूछन आजो क लागो। मार खानदान, तू तार खानदानेन पूछन आजो भाई वात। खानदानेन पूछीन जाय, पण एकले इठे आणतो हारा गाडी तू। डोकरा तो घणो इचित्र छ येर पेक्षा। डोकरा घणो अलग छ। बेटा असो के बाप कसो हेणू? हो। ने बापू। का महाराज? हा। आध्यात्मिक ज्ञान छ। हा वा। आध्यात्मिक। हा वा। आणि मग एक हम लार संगीतान हम बोल मेले चालेला भाई सोबत। हा। एक गीत बोलू आध्यात्मिक। हा वा। कुणसो गीत बोल मेलो तो मग? कुणसो? कळसी टोकणेरो बेडो ये। हा वा। नागराजा घाल मेलो येडो। तम कोई बोले, न सांभळे हो तो न सांभळे हो। सांभळ। हम तो ये नाचन स्टेज बोल मेचा। हा। आणि हा वात गीत मग बसार मेलो छू। अरे, हा। पर पिसा दिरो बाबू नी, पर देखनी। हा? हो। हा, बरोबर। का छनी उठे बाजू? का की वात माहीर छ महाराज। हा। हा। अब येटे एक गीत बोल जाऊ तुम्ही। हा बा, बोल जा। आज एक गीत बोल जाऊ। हा, सांभळे कोनी छो। आणि हे वात मस्त बोल मेलो छू। वा। कोई याडी अभी तक एक माटी बोल, दुसरं कोण मेले। हा। आध्यात्मिक गीत काय बा आपणे माई। हा, म्हणे, हा। आणि याडी बोल मेलीच। वा। आध्यात्मिक बाई लगायचं, आचा विषय लगाय। हाव। मन ऊच विषय आवडच। वा रे वा। अब अतरा भारी मांडलीत महाराज रे वा। हाव नी। ये माई। वा। या आध्यात्मिक एम जीव आयरो। हाव। एम बसारेरो। देख नी। एम पाच तत्व कत्ती आये। वा। एम तीन गुण कत। माई जीव बेसणो। हाव। माई मनिया छ, अतरा सुंदर विषय छ। ई भजन घणो आवडच तोन महाराज। मन मारा, म्हणजे आध्यात्मिक मारा आवडरी विषय। मैं एक भजन लार बोलतो। हा, बोलो। लीलाबाई सोबत। हा। दोई जणी मारे सारू झगडो करू कर। वा। भारी आचो विठिया मळोय भरतार। हो। संगीता मन मारो जाय लागो, लीलारो पेट भारी दुखे लागो। हनु येतो भजन। लोक पागल वेगे ते हनु काय केरो। हो, हनु काय केरो भेवो क लागो। सिद्ध करन तुझं मार्ग प्रमाणे बिना बोलू नी, मार सिद्ध वाते मार बक्को नी। वा, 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 वा। अभी याडी गीतेम बोली। बोली रे। याडी भेनेन हाव लागत येती। हा, बोली। काय बोली महाराज? काय? गीत बोली, गीत। हा, बोली। कोणसो गीत? हा। वीरा कडक उंधाळो रे तारो छे। वा, वा, वा। वीरा कडक उंधाळो रे तारो छे। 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 वा भाई। ए, वीरा 12 मासारो मारो हसलो छे। ए, वा, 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 वा। हा, हा। हा। वीरा 12 मासारो मारो हसलो छे। 12 मासारो मारो हसलो छे। हा, हा। वीरा 12 मासारो मारो हसलो छे। वीरा घालू का मेलू रे सासरो छे। वीरा घालू का मेलू रे सासरो छे। वीरा घालू का मेलू रे सासरो छे। हा, हा, हा। वीरा घालू का मेलू रे सासरो छे। घरताणी आजो वांग मायरो छे। बोल पिला बोल। बाई घरताणी आजो वांग मायरो छे। बाई घरताणी आजो रे मायरो छे। बाई वा। बाई घरताणी आजो रे मायरो छे। आहो। याडी बोली। वा, बोली याडी। वीरा कडक उंधाळो रे। तावडो छ। वीरा 12 मासारो मारो हसलो छ। हो, भुरिया छ। हसलो की। की। वीरा घालू क मेलू रे सासरो छ। सासरो छ। बाई याडी की। वा। ई याडी वटे मेन कत शाळाम गी? वा, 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 कत शिकी रे? कत शिकी? कत पुराण वाची? कुणसो पुराण वाची? हो, वाची। अजे वेदेम छेनी। वा। जब ये डोकरी मातेम आपणे डोकरा वेदेम छ। वेदेम, वा, वा। हा। हो। पच ई याडी 12रोज का की, 12 मासारो भुरिया का की बा? 13 का कोनी की? बरोबर छेनी या? का कोनी 14 की? 12 मासारो भुरिया की तम। वा। तम 14 कोनी की? कोनी की, कोनी। तम 11 कोनी की? कोनी बाबा। तम 17, 18 कोनी की? कोनी रे। 12च की। 12च की, ई डोकरी बेटी छ। हाओ। ई डोकरी बेटी छ, डोकरी टेम काई पोतो हरा रवी। हाओ। पोतो हारा रोई। हाव। डोकरी उठता आयेनी। हाव। तकलीफ छ, तरस लागरी छ, डोकरी जर पोतेन के बेटा। हाव, लोटा भर पाणी ला रे बेटा। पाणी ला रे, पाणी ला। हाव नी, हाव नी। डोकरा, पोतो काई केना के? हाव। जो डोकरी, म कोन लालो। लाव, कोन लालो। केना के? हाव। नी डोकरी पुन्हा आकळान किये बेटा, ला रे, ला, तरस खूप लागरी। हाव। पोतो मानो कोनी। कोनी मानो। तिसरी वार डोकरी रिशे मतानी किये। हाव। ए, बारे रा। बारे रा। पाणी ला नी। हाव। तेरे रा कोनी की रे। तेरे रा कोनी की, ध्यान दो। कोनी की। बारे रा की। की। गाडी सदा, गाडी सदा ताकद महाराज। हाव। ई याडी बारे राज की पाणी ला करतानी, बारच कहा। हाव नी। 12 मासेरो हसलोच कहा। कहा। आता मेन के जाऊं। हाव। सप्तधातु। हाव। आणि पंचमहाभूत। वाह। ई 7 5 12 रो शरीर म्हणून महाराज हसलो। बनोज, बनोज। मग विषय जर लियो तो विषय तोडतानी मनक्यान केतानी माते भेजम भरार बादी मांग सरकुसू। वाह। 7 आणि 5 12। हाव। 12 मासारो ई भुरिया छ, 3.5 हातेर नर दे छ। वाह। येन हसलो के। के। येन भुरिया के। भुरिया के। ईच महाराज, बारेरो, वाह। 7 5 12। येन आंग भेन की। वाह। वीरा घालू के मेलू रे सासरो। सासरो छ। सासरो केन के। केन के। सासरो नेमका केन के। केन के। काई सासरो? हा। केन केणो सासरो? हाव रे। मालम छ? हा। संसार रूपी सासरो सेन छ महाराज। बारी। एम से लुप्त वेरे छ। हो। संसार रूपी सासरो छ। छ। एन माई लुप्त वेरे छ। वा, वा, वा। हा। एम चक्र दाखल फर्रे छ जागी। फर्रे छ। हो। आंग ओटे मेन भाई केलागो। वा। बाई घालतानी आजो आंग माहेरो। माहेरो छ। बस माहेरो काई? अन सासरो काई? माहेरो केन के? वाह। कर सत्संग अभी से प्यारे, नहीं तो फिर पछताना है। हाओ। खिला पिला कर देह बढ़ाए, उसी को आग लगाना है। हाओ। पड़ा रहेगा माल खजाना, छोड़ सभी को जाना है। छोड़ सभी को जाना है। वाह। कहा? हाओ। कर सत्संग आंग माहेरो म्हणजे सत्संग कर, भगवान गोडी लागे तर अशा कार्य माझो आंग माहेरो, माहेरो तर खूप गोडी लागत छ। वाह। ई याडी की रे। याडी की, याडी। याडी की ताकद सर बडा। हाओ। येन भगवान क्यो, भगवान कोनी की। हा। हाओ। ई वात घणी उंडी जाप काई को, आप तरी या माताई छोड रो छु। वाह। माझी काई बोले आलो कोनी। कोनी। अन तार जर ओरिजिनल जर हिम खुमखुमी विय। हाओ। जर खरो खरो खास जर तम रमत लय विय। वारी वाह। इठ्याना तपानच देखलो। हाओ। जतना चालो, वत्ता चालो, जना यूट्यूब बंद कर दे, यूट्यूब बंद। देखला। काई करन देखो तम। हाव। अतरा सोपाच काई? कोनी। कच्चे गुरुर चेला छेनी। ए, छेनी। हा, हा। वा, वा, वा। अंगार जर चेतो नी। हाओ। तो केनी भडमुजा करच। देखला। काहीच काढे नाही। केनी भुंजचू भडभडू। हाओ। कोणी देखे नी, दुसरे देखे नी। एकच घर करावी बळे नी, तिच्या घरेन लेन बाळाचू। तिच्या घरेन लेन बाळा, सही बात करतो। एक वाळे जर चेती तर शेजारी वाळे लेन बळचू। का? प्रत्येक टाइम मार टाइम जास्त वेळ तम काही बेसई कोनी करे, काही कोनी करे। आणि मार टाइम जास्त वेतो जारोच। पण तरी बी तुम्हाला तम कोनी एक भजन बोल जाऊ छु। तरी तमार दोईर चेतरोच पण झाळा आमेन दोईन लागे जवाळ। शेवट शेवटन लागे जवाळ। पच, हा। एक भजन दिला महाराज। हा। एक कडी भजन बोलू छु। हा। आणि बाजूम बाई बोले जवाळ पेरे भाई हो। हा। आ तोन मना छोडतानी चालो पराणिया। ए झाल गादी लाल धरणिया रे, तोन मना। हे। ए छोडतानी चालो पराणिया। वा भाई, वा भाई, वा। ए झाल गादी लाल धरणियो रे। ए, तोन मना छोडतानी चालो पराणिया। झाल गादी लाल धरणिया रे, तोन मना। हा, हा। ए छोडतानी चालो पराणिया। वा भाई, वा भाई, वा। ए झाल गादी लाल धरणियो रे। हा। काई के महाराज? से भाई भ्यान राम राम, जय सेवालाल, तम देख रे छो जय गोर बंजारा टीवी। ये चैनल एन सब्सक्राइब करो, शेयर करो, लाइक करो, कमेंट्स करो। बंजारा चैनल तम सपोर्ट हनुज करो, सेन जय सेवालाल।